हे नंद के लाल, हम अपन बेटा के नाम राजा का रखनी, वो तो सचमुच राजा के तरह जिए लागल। एक नंबर के निकम्मा और नाकारा हो गए। ओकर हरामखोरी के आदत छुड़वा दा और मेहनत कैल सिखा दा। हम तो हर चरण में 101 रुपया के प्रसाद चढ़ाई। हे माखन चोर, हमार बेटा एक नंबर के काम चोर, दिन भर आवारा सांड के तरह गांव में फिरत रहेला, लइकन के मटकी फोड़त रहेला। ओकर अपना तरह नटखट ना, राम जी के तरह आदर्शवादी बना दा। हम 101 रुपया और चढ़ाए। हे बुद्धि के सागर, हमार बेटा के भेजा में बुद्धि के जगह भूसा भर देले बाड़ा। पिछला 3 साल से BA में फेल हो रहल बा। ऐसा ओकरे पढ़ाई के नैया के खवैया बन जा, ओकरा के पास करा दा, फिर हम तोरा के कबो तंग ना करम। 101 रुपया और चढ़ाए। जय कृष्ण मुरारी। जय राम जी की शिवनाथ जी। कहाँ भागल जा रहल बानी? कुछ भगवान पर तो पैसा वैसा चढ़ा के जाई। अबे हमार काम थोड़े होखल बाकी पैसा चढ़ा के जाई। हो जाई तो ऐसे कहे देखत बानी। अच्छा ठीक बा, 100 रुपया एडवांस दे के जात बानी, बाकी काम होखला पर दे। अच्छा ठीक बा। हमार बटुआ, अरे पैसा नहीं के हमरे पास। अरे का शिवनाथ जी, भगवान के सामने खड़े खड़े बहाना बनावत बानी। नाना पंडित जी, अपने के सर के कसम, काला मंडी में गेहूं बेचनी 1000 रुपया मिलल, अभी पैसा नहीं के हमरे पास। समझ गए नहीं, हम ओकरा लागी यहाँ प्रार्थना करत बानी, हमार जेबे साफ कर देला। राजा, ए राजा, राजा। का हाजी, काहे राजा राजा कह के चिल्लात बानी? हम जब अपन बेटा के नाम राजा जी रख ले बानी, सारा गांव ओकरा के राजा जी बोलावेला, तो ओकरा राजा कहे वाला अपने कौन होत बानी? हम ओकरा के राजा जी कही? जी। एक बार हमरा के मिल गए तो ओकरा के जेल मुश्किल कर दी। उल्टा दंगा लटका के पुरान गद्दा के रुई की तरह ना धुन दी तो हमार नाम शिवनाथ ना। काहे जी, का कहले बा हमार लाल ने? तोहार लाल हमार मुंह काला कर देले बा। हराम खोर हमार बटुआ उड़ा लेलस, पूरा 1000 रुपया रहे ओकरा में। का बात करत हई? हमार बेटा चोर बा का? चोर? अरे तोहार बेटा के चोर देख के अपन जेब दबा के गांव छोड़ के भाग जालन। देखी जी, इल्जाम लगावत बानी हमार बेटा पा। का सबूत बा कि हमार बेटा चोर बा? सबूत? जीजा जी। ये रहा सबूत। तोहार वाहियात भाई, हमार निकम्मा साला, तोहार बेटा के बर्बाद करे वाला। कहाँ रे शादीलाल? जीजा जी, सवेरे सवेरे गुस्सा काहे खात बानी? अरे खाए के बाद तो लड्डू खाए, कड़वा मुंह मीठा हो जाई। प्यारी बहन, ये लड्डू के डिब्बा तोहरा लागी बा। का बात बा भैया, लड्डू बाटत बाड़ा? काहे कोनो लड़की मिल गई बिया, शादी वादी करत बाड़ा का? प्यारी बहन, ये गहना तो तोहार भाई अभी तकले नहीं के पहनले। परसों से दूल्हा के तरह तैयार होकर घूमत बानी। सर पर दूल्हा के पगड़ी, तन पर दूल्हा के जोड़ा, जेब में ये देखा चमचमात सेहरा। अरे बरसों से पंडित के भी तैयार करके बैठल बानी। अरे 4-5 बार तो अकेले फेरा लगा चुकल बानी। मिल जाई, लेकिन दुल्हन ससुरी बिया के मिलते नहीं के। मिल जाई। बाबूजी जे बड़न हमार नाम शादी लाल रख देले बड़न, पर उकर लाल के शादी तो हो ही नहीं के। हो जाई। चुप। अरे काहे बात के शैतान के आग के तरह लंबा करत जा रहल बाड़ा? बोलत काहे नहीं के कि मिठाई कौन खुशी में बांट रहल बाड़ा? हाँ। जीजा जी, हम नहीं की बाटा, ई तो अपने के आँख के तारा, अपने के खानदान के चिराग, अपने के कलेजे के टुकड़ा, अरे अपने के नूरे नजर, अपने के बेटा राजा जी बांट रहल बा। तू कहाँ करत बाड़ू? एक तो हराम खोर हमार जेब से 1000 रुपया चोरी कर लेलस, ऊपर से मामा भांजा लड्डू खा रहल बाड़न। जीजा जी, हम दोनों अकेले थोड़ी ही खा रहल बानी, वो तो पूरा गांव के खिला रहल बा। पूरा गांव? दीदी, जीजा जी गांव के नाम सुन के घर क्या छोड़ के जा रहल बाड़न? कहाँ? लाठी। हाँ, ये बहुत सही जा रहल बानी तो जा रहल। हमार घर के बहू, हमार घर के इज्जत घर में वापस आई। आज के बाद हमेशा के लागी ये दरवाजा तोहरा लागी बंद, बंद बा तोहरा लागी। माई, हम वहाँ न जाएं। तू बाबूजी ने समझाव ना। बाहर के रास्ता होने बा। माई, जगह पर हमार भी बराबर का अधिकार बा, हम न जाए।